वो शायर असांजो लाड महबूब दोस्त अब्दुल मनान मरम जेको लिखे थो त तुंहिंजे बाहुनि में चूड़नि जी मौसम रहे, तुंहिंजे पेरनि में छेरनि जी छमछम रहे। तुंहिंजे बाहुनि में चूड़नि जी मौसम रहे, तुंहिंजे पेरनि में छेरनि जी छमछम रहे, तुंहिंजे चपड़नि ते मुर्कनि जो संगम रहे, दूर तोखा क़यामत ताईं गम रहे। दूर तोखा क़यामत ताईं गम रहे, मुंहिंजे राहुनि मां कंदा हटाए न तूं मूंखे ज़ुल्फ़नि जो क़ैदी बणाए न तूं, छॾ मां तारीख़ जो वर्क बणिजी वञा। छॾ मां तारीख़ जो वर्क बणिजी वञा ऐं सदन ताईं लिखबो ऐं पढ़बो रहां, कर्ज़ तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे मगर तर्स धरती जो थोरो मां लाहे वठां। कर्ज़ तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे मगर तर्स धरतीअ जो थोरो मां लाहे वठां। सिंध जी हर सचाई बचाए वठां, मां बुखारी भिटाई बचाए वठां, जिन लोई लॼाई बचाए वठां, पंहिंजी पूरी कमाई बचाए वठां। पंहिंजी पूरी कमाई बचाए वठां, तुंहिंजे सॾड़नि ते सजनी मां हर पल वरियसि। तुंहिंजे सॾड़नि ते सजनी मां हर पल वरियसि, तुंहिंजे हर दर्द में तोसां शामिल रहियसि। हाणे थर जो थकायल बदन थो सॾे, मूंखे मुंहिंजो उञायल वतन थो सॾे। हाणे थर जो थकायल बदन थो सॾे, मूंखे मुंहिंजो उञायल वतन थो सॾे। मूंखे क़ैदी हथनि सां अमन पियो सॾे, लाश कंहिंजो पिनी पे कफन पियो सॾे। मुंहिंजी रूपा माड़ी कलर पई थिए, मुंहिंजी धरती समूरी बंजर पई थिए, प्यार वारनि जी बस्ती खंडर पई थिए, मुंहिंजे लाइ हयाती ज़हर पई थिए। छॾ मां दोदे जी धरती बचाए वठां, होशू हेमू जी हस्ती बचाए वठां, प्यार वारनि जी बस्ती बचाए वठां ऐं ॿारनि जी मस्ती बचाए वठां। हाज आयसि वरी तुंहिंजे दर ते पिरी, तुंहिंजे नेणनि खे वेही पोइ परचाइबो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि खे वेही पोइ सुलझाइबो, तोखे तुंहिंजनि ॻाल्हियुनि सां भेलाइबो, तोखे तुंहिंजनि ॻाल्हियुनि सां भेलाइबो।